राम चिल्या, बाळ जो बापू चिल्या, बाळ जो बापू। ए चांगुना। हा। जे तू एकलती एक बाळ छ चिल्या करन केरीची चांगुना, तो म चिल्यारच म साव चांगुना। ए बापू। ए काई रे देवा मारे दादा वाले रे, जी दादा वाले रे, जी। मारे चिल्या रे बदन का। एकच एक बाळ देवे कनती मागन लिदी बापू, आज ओज बाळा पर तार नजर कू परी आई बापू, कू परी आई बापू। तू जाशील चांगुना, अरे काई हरकत छेनी चांगुना, तार वास्ते काई देणो वेळो छेनी चांगुना। बोले गे चाल नवे जाऊ चांगुना। बापू। हरण कर जाय चांगुना। बापू पडू बापू, तार चरणे माई मार सीर मेलू छू बापू। मारा बाळा विसर मार जीवेरो प्राण मांग लिदे तो म टकरा टकरा करन दे दी बापू। मन क्षमा कर दे बापू, पण मार बाळारो जीव मत मांग बापू। ए, उठ चांगुना। पण म पहिलेच कतो चांगुना, विचार करला चांगुना, विचार करला। मग मा इच्छा भोजन वेतो चांगुना। हा। ओ बी नर मावस। फक्त तार अपत्यरोच। हा। ओ बी तू अपत्य किराकी चिल्या, हा। तो मन चिल्यारो चावछ। अरे, अरे। तोच म भोजन करियो, तो म चालतो जाऊ। अरे, चांगुना। हात लागे बरं। अरे जोगी। तार हाटी जत काई हरकत छेनी बापू। मार सतेरो हरण वेजाय तो मान म्हणजे तो काई को बापू। चांगुना मांगी तो चांगुना दियेच करताणी। चालो। काई हरकत छेनी बापू, थोडा वेळ बेसो बापू, मार चिल्या बाळ बाळ दळी रमेन गोच बापू। म लगेच बलांगताणी भोजनेन सुरुवात कर दूचू बापू, सुरुवात कर दूचू बापू। चांगुना, तो काई हरकत छेनी चांगुना, तू लगेच आवाज द। म आता लगेच बेजाव चांगुना, म बेजाव चांगुना। काई हरकत छेनी बापू, चालो बाई। खरा खरा चिल्या बाळ। आज एक जोगी आपणे दारे समोर आये, आये कुणसे रूपे न कुणसे रूपे। अतरा दन जे जोगी आये, साधू आये, संत आये, जे जेवण बळान दिनी, जे जेवण कालेन चले गे। आजी जोगी आये कुणसे रूपे न कुणसे रूपे। एकच एक चिल्या बाळ देवे कनती मांगन लिदी ती, आज वो चिल्या बाळेर जेवण मांगरोच। चालो बाई, आपण तो वचन देनी चा, चिल्या बाळेर जेवण न वन बलान दिनी तो आपणो सतवेरो हरण वेजाय। एरे सारू आपल्याला बाळेन आकारण ताणी ओ भोजन, बाळेन आकारण ताणी भोजन बळान तयार करन ओ जोगीन दे दी जाय, चालो, दे दी जाय। हा। ए, कची रे तू? मार घर छू। ए, चाल नी। चाल। चाल रे बाजा। चाल। तू लार वाला लंडी रमो बोली। अरे, लंडी तू रमेची रे। हा? तू लंडी रमेची रे। म लंडी रमो रे। तू लंडी रमेची। चाल। चाल। दादा, नाचीची का रे? म नाचतो रहू छू। हा? हा, हा। चाल राम। हा। सरळ राम नी रे। सरळ रमरो तरी का, वळो रमरो तू? हा। हे काय रे? इला। हेटेन का बेगारूची? म हेटेन नटी रमे मारा सरच। सरच सरळ राम। सरळ राम उजिला। हा, हा। जो मरा मुनी बजा। का? हा। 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 ना। चल लागू तुम। तथास्तु बाळ। झोपूच बापू तोर। तथास्तु बाळ। कते जाय? अरे बाळ। हा। मग अचानक बाळ एवढी आलो तो बाळ। तो मन असं वाटच, तो वतन एकदा आत्मा भेटतो। तो मन असं वाटच, मग अत्यंत जाता तू जर मन भळो, मन दिका को तो असं वाटच की मन एक शब्द तोती तरी मिठो मिठी वात बोलणो बाळ। बोला जाती आवाज जो, जो, जो। मुनिवर, काय केलं तो तुम्ही जल्दी केलं तो म्हणून? ठीक छ बा, मनी काय वतरा अर्जंट छेनी बा। म तो हानू टाइम पासे पुरता एवढी आवगो। हा। काय हरकत छेनी, म तो एक दी प्रश्न असे विचारू छू बा। ओर उत्तर मन दे सकीस बा? ठीक छ मुनिवर, मन विचार सकीस मुनिवर तू। काय हरकत छेनी बा, आज चांगोना माता तार एक महादेवेर एक नेमेन चालच। ओर नित्यम पूजा करच। मग ओरच तोन प्रश्न विचारे छू बा। ठीक छ मुनिवर, विचार सकीस मुनिवर तू। ठीक छ बा। बा, महादेवेन कतरा बाळ वेते रे बा? मुनिवर, मा खरोखर महादेवेन दी पुत्र वेते, पण बा, ओंदुर नाम काय वेतो रे बा? मुनिवर, मोठे नाम कार्तिक आणि नानके नाम गणेश, असे दी पुत्र महादेव समान वेते मानव। नारायण, नारायण। खरोखर बा, महादेव स्वामीन दी पुत्र वेते, मोठे नाम कार्तिक आणि नानके नाम गणेश, बरोबर छ। पण मन तो असो वाटच, मोठो कार्तिक रे नंतर गणेशन जात्रा कूं मान मळो रे बाळ? मुनिवर, महादेव स्वामी कोतो की मन टिको लगायच, पण दोई माईती एकेनच। जो सेर पहिले पृथ्वीन वेडो मारेन आय, वनच म टिको लगान आणि वनच पुरे जगे माई मान मळिय। तो पछा कार्तिक आणि गणेश, कार्तिक आणि गणेश चलेगे पृथ्वीन वेडो मारेन। कार्तिक तो आंग चलेगो, पण गणेश होटो परगो, होटो परगो। आकाशेन बळा महादेव पिता आणि धरतीन बळा पार्वती वेता, दोईन वेडो मारेन ओंदु चरणेम पडगो, माता पिता चरणेम पडगो। कारण गणेशन टिको लागो, जनाती गणेशन मान मळो। नारायण, नारायण। खरोखर बाळ, अगदी छान बाळ, एकदम खरोखर छ। जिस टाइमेन महादेव पार्वती पहाड़ेम बेटे ते, आंकी लगान बेटे ते, जना के लागे ते की आज मन एकेन टिको लगायेर छ। जो सेरांग पृथ्वीन वेडो मारन आ जाय, वो बेटान मन आज टिको लगायेर छ। पण कार्तिकेन वाटो की म सेरांग धास जाऊ आणि पृथ्वीन वेडो मारन ताणी याडी बापेर चरण लेलू। पण गणेश विचारिक वेतो। गणेशेन वाटो की याडी बापेन जर वेडो मारे, येंदुर अतरा मोठो देव कुणसीच छेनी। पृथ्वी छेनी के याडी बापेनच मानो आणि ओंदुन वेडा मारन ताणी याडी बापेर चरणेम पडगो। बरोबर छ, जनातीच गणेशेन मान मळो छ। खरोखर बाळ, एकदम अंति छान बाळ, तथास्तु बाळ, जो तोन काही कोनी कव। नारायण, नारायण। ए चांगोना। हा? काही अगो बापू? चांगोना, पण 5 मिनिट टाइम दिली ती चांगोना, आणि परत जान बेसगी चांगोना। बापू, परत जान बेटी कोनी बापू। तावडा रे माई जंगल पररी छु बापू, मार चिल्या बाळ दडी रमेन कोच बापू, म वोन बलाज री छु बापू, बलाज री छु। छे, छे, चांगोना, कसेर दडी रमेन रमरो करन दडी बलाज री करन केरी चांगोना। तार वास्ते दड़ो व्याळो छेनी चांगोना। मन लगे चालतो जाय चांगोना। ना सतेर हरण करता जाय चांगोना। बापू, तार पगु पडू छु बापू, आणि उपासी पोटी मत जो बापू। अब लगेच म आंगेसी जानताणी आवाज दूचू बापू, म आवाज दूचू आणि मार चिल्या बाळेन जल्दी बलावू छु बापू, जल्दी बलावू छु बापू। चांगोना, जल्दी जो, आणि जल्दी बला जाय ना चांगोना। मन भूक लागरी चांगोना, मन भूक लागरी चांगोना। बापू, म लगेच बलावू छु बापू, लगेच बलावू छु बापू। चांगोना, तम बेसाव चांगोना, म बेसाव चांगोना। बेसो बापू तम। चालो बाई। खरोखर चिल्या बाळेन देखती देखती दन डूबगो छ तरी चिल्या बाळ दिकारो कोनी छ। आपणेन बाळेर नाम लेन ताणी आवाज देन बाळेन बलाई जाय। चालो। बाळान देखरी छा, बाळा दिकारो कोनी, बाळान गानार स्वरूपे माई आवाज देई जाय। ए हाका मारू चिलिया बाळे, ए नाराय मारे चिलिया बाळे ना। तारी ओडिया करा बाळा को, नाराय बेटा रुणी आगो काना। तारी ओडिया करा करा। बेटा, एक जोगी आन बेटो छ बेटा, वजी काई केनो तो बेटा। बेटा, जोगी बेटो छ बेटा, तार जीवेर भोजन मांगरो छ बेटा, भोजन मांगरो छ बेटा। याडी, मन बाद में केना केरी, याडी मन पहले भूख लागरी छे। बेटा, तन भूख लागरी करे केरो छी बेटा, तो मार हुरदत दाटे छ बेटा, हुरदत दाटे छ बेटा, हुरदत दाटे छ बेटा। याडी, काय याडी, याडी मन भूख लागरी छे याडी, बाद में जी किस जगो के दे याडी, पहले मन बाटी करा दे याडी। बेटा, काई हरकत छेनी बेटा, सांभळ बेटा, म तन काई केनो तो बेटा, काई केनो तो बेटा। जल्दी केनो तो। भूख लागी बाळा तोन काई सुसेनी मना। भूख लागी बेटा तोन काई सुसेनी मना। अरे बाळा मारे, अरे बेटा मारे, काई लको देवा करनेमा। अरे बाळा मारे, काई लको देवा करनेमा। बेस बाळा, लगेच तोन जेवण करा दूचू बेटा, जेवण करा दूचू बेटा। मानव छ मुनिवर, एक मानव छ मुनिवर, समजेन खूप टाइम लागच मुनिवर। आपण एक देवता छा मुनिवर, आपण तिसरी आंखीती देखला छा मुनिवर, ई कथा काई वेरोच मुनिवर। फक्त ऊ एक मानव छ मुनिवर, पण काई समजावच मुनिवर। नारायण, नारायण। ए स्वामी, हा? मन तो वाटरो तो तम काई सत लेन जारो तो फक्त चांगोना मातार, पण मन ई कोनी कळो तो तम मयान गुता जाय करन। नारायण, नारायण। छे छे मुनिवर, अरे कुकाई आळोस मुनिवर, मायाम गुतावाळो छेनी मुनिवर, पण टाइम तो लागेच वाळो मुनिवर, टाइम तो लागेच वाळो मुनिवर। ए नीलकंठ स्वामी। हा। माता चांगोना, वो छोरान बाटी करारीच, दुधेती बाटी करारीच, वो पर प्रेम करीच, वो लाड करारीच, अन तमार पेटेर सोई कना करच, ई तमार लक्ष माई कोनी। ऊंचे आवाजेम बोलो, चांगोना मातान क, कि तार छोरार भूख नंतर मिटा, पहिले ये जीवेर भूख मिटा, नहीं तो तार सत्वेर हरण करेस मने रुकोनी। नारायण, नारायण। ए, चांगोना! असे नारा दादा दे काय रे? हा, घालेन लोक घरे मांगान। काई वेगो करन गेरी जी चांगोना? उदारे बाळार भूख मिटारी जी चांगोना। आणि मार भूकेर देखरी काई चांगोना? पण कतरी भूक लागरी चांगोना। ए बापू, बापू। बाळा घणी रमन आतो बापू, उपासी पोटी येतो बापू। आणि म वर मातार नंतर बापू, उपासी पोटी वर प्राण कुण लेवाळती बापू, म कुण लेवाळती बापू, करतानी जेवण करायचे बापू। छे चांगोना, ओन जेवण करा नाकी चांगोना, पण मन जेवण कना करायची चांगोना, मार कागला हालणारे चांगोना, मार कागला हालणारे चांगोना। तर काही हरकत नाही बापू, जेवण वेगो बापू, आप लगेच बाळेन काटेन सुरुवात करूचू बापू, थोडा वेळ टाइम दो। अरे जोगी। चांगोना, मात्र टाइम देना को चांगोना, हा। पण नुसते काही बसारे वे गुलारीच काही चांगोना। चलो, चलो। तम हकारन ना हकारत तो भी बापू, म तमार वाट कोनी देख री थी बापू, लगेच बाळेन काटेन सुरुवात कर री थी बापू, आप सुरुवात। छे, छे, चांगोना, सब खोटो छ चांगोना, सब खोटो छ चांगोना। बापू, या माई खोटेर काईच बापू, स्वतःर बेटान काटेन तयार वेगी बापू, तोरी वचन देतनी वजी तोरी विश्वास छेनी के बापू, विश्वास छेनी के बापू। चांगोना, तो काई हरकत छेनी चांगोना, आजी म 5 मिनिट थांबतो चांगोना, तू जल्दी जो आणि जल्दी मार सारू जेवण बणाता ला चांगोना। काई हरकत छेनी बापू, लगेच बाळान काटन जेवण बलावूचू बापू, जेवण बलावूचू बापू, बेस बापू। अरे ए नारदा। नारायण, नारायण, चरण आवजो स्वामी। अरे मुनिवर, आपण तो चांगोना मातार देख लिदे, तुझी इच्छा काई छ, उ तो तयार वेगी। पण मुनिवर, अरे चिल्या काई मन छ आणि वर इच्छा काई छ, उ काई मालम छ मुनिवर? नारायण, नारायण, अगदी बरोबर स्वामी। आज चांगोना माता तो तयार वेगी छ वर बाळेन काटेन तोन भोजन देन। पण नेमका चिल्यार काई संदेश? स्वामी, तम आदेश करो, म ताबडतोब चिल्यार आदेश लेन आवचू आणि चिल्या काई कच जको म ताबडतोब आवचू। मुनिवर, जल्दी जो आणि जल्दी मारकन आणता संदेश सुना मुनिवर। काय जल्दी आन मुनिवर। म ताबडतोब बोल, ताबडतोब आय। अरे पेंड्या। हा? अरे कत गो यार तू? मामा घर बैठो तो। अरे चल। चल। नारायण, नारायण। धोकूच बापू, धोकूच। तथास्तु। अरे बाळ। हा? म एवढी फरतो फरतो जारो तो बाळ, आधी वाटे पर तू दिकागो, मन असो वाटो की चालो, एक दी मिठी मिठी वाते, ए तोताती बोलू करन वाटो। तू घडी घडी काय रे? काय गो मनोहर, काय बोलर तो जल्दी बोलर होता मनोहर। ठीक छे बा, म तोन काय तार जास्त टाइम लेवाळो कोनी बा। हा। एकदम थोडक्यात प्रश्न विचारू छु बा। अरे बा, माया माया सेती माया मोठ केर छ बा? मुनिवर, माया माया सेती मोठ माया याडीर छ मुनिवर। नारायण, नारायण, सेती मोठ माया याडीर छ, कु काय बा? मुनिवर, याडी आपणेन 9 महिना 9 दन पेटे मगावच आणि नऊ नवडीरो दूध परावच, कारण सेती मोठ माया याडीर छ मुनिवर। बरोबर छ बा। याडी आपणेन 9 महिना 9 दन दूध परावच, कारण सेती मोठ माया याडीर छ। पण बाळा, असो मन टाइमे पर एक एक डाव असो वाटच, जर तू तार याडीर जर कारणीभूत जर ठरतो जर वीस, तार याडीर जर जीव जर जातो जर वे, तो वो टाइमेन तू काई कराळो रे बा? मुनिवर, मार याडीर कारणीभूत जर म ठरतो, तो म हसी खुशीती जीव दे द्या, मुनिवर, हसी खुशीती जीव दे द्या। नारायण, नारायण। अरे बाळ, तू वेंडो वेगो बाळ, तार याडीर कारणीभूत तू जर ठरतो जर वीस, तो तू का जीव दोस? मुनिवर, ई जो मारो शरीर छ, ई जो मारो देह बणो छ, ई मारो देह छेईज नी, ई मार माताश्री आणि पिताश्रीरो छ, तो म लेन काई करू? ई म देह मारो छेई, ये मार एकही पार्ट मार छेई, ये चक मार याडी आणि बापेरो छ, तो एन म लेन काई करू? ई मारो देह, म वंदून जरूर, मुनिवर, म लेन काई करू मुनिवर? शरीरेम जो पात्र छ, ई आपण एक बी छेनी। ए माई जे पात्र छ, पुरे आपण याडी आणि बापेर छ। खरोखर बा, जो तथास्तु बा, तर काई कोनी कम पड। नारायण, नारायण। ए बाळ चेलिया। काय मातोश्री? बाळ, कत चलो गो बेटा, तू कत चलो गो बेटा, जेवण तो कर लिदो बेटा। हा मातोश्री, बोल मातोश्री। अब जोगी घरे माई भुको बेटो छ बेटा, जोगी तडपारो छ बेटा, अब लगेच बेटा काटेन सुरुवात करेर छ बेटा, सुरुवात करेर छ बेटा। ठीक छ मातोश्री। बेटा, आता बेस बेटा, म लगेच घरे माईती आवचू बेटा। ठीक छ मातोश्री। बा, काई कररो छी चेलिया तू बेटा, काई कररो छी बेटा? शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए बेटा चेलिया। काय मातोश्री? बेटा, तारे हाते माई चरी छ बेटा, आणि चरीन काई कररो छी बेटा, असो एट का घसरो छी बेटा? मातोश्री, म चरी आरो छी मातोश्री, तोन काटेन काई त्रास न व्हाय जाय करन म चरी आरो छी मातोश्री। बाळा, आज अतरा बोलो, केरेती शिको बेटा, केरेती शिको बेटा? मातोश्री, ई चक तार शिकवण छ मातोश्री, ई चक तार शिकवण छ मातोश्री। बेटा, ई मार शिकवण छ करन केरो छी बेटा, स्वतःर जीवे सारू स्वतः हत्यार आळरो छी बेटा। तो मन काई कोनी सुसरो बेटा, मन तो काई कोनी सुसरो बेटा। मातोश्री, काय को मातोश्री, जोगी भूको बेटो छ मातोश्री, जोगी तो तारो सत्व हरण करनाके मातोश्री, मन काटनाक मातोश्री। ए बाळा, कसी वेळ आई मारे बा, आई रे बेटा काळे माना। तू केरो छी तो काई हरकत छेनी बाळा, तोन तार याडीर सत्वेर हरण नाही व्हाय चाय करतानी स्वतःर प्राण देन तयार वेगो बेटा। बेटा, काई हरकत छेनी बेटा, काई हरकत छेनी बेटा। ठीक छ मातोश्री, म आके बेचलूं मातोश्री, मन आरामसे काटले मातोश्री। चालो बाई। खरा खर बाळान काटन ताणी जेवण बणा नाकी छ, जोगी तो घरे उपासी बेटो छ। चला, आपण ही ताट लेन ताणी जोगी कन जायेर छ आणि जेवणेन वन सुरुवात करेन लगारी छ। ए बापू। काय गो माता? बापू, ई स्वयंपाक बणा दिनी बापू आणि जेवण छ बापू, सुरुवात करलो बापू, सुरुवात करलो बापू। ए माता, तो काई हरकत छेनी माता, तू जेवण बणाता ल्याई माता, तो काई हरकत छेनी, म बेस जाऊचू, आणि तू मन जेवण वाढ दे माता। काई हरकत छेनी बापू, पात्रवाळी वाढ दिनी बापू, स्वयंपाक पुरो दे दे बापू, जेवणेन सुरुवात करो बापू। नारायण, नारायण, नारायण। अरे मुनिवर। अरे मुनिवर, अरे काई गो मुनिवर? ए प्रभु, ए त्रिकाल स्वामी, ए नीलकंठ स्वामी, ई तम काई कररे छो असो? अरे मुनिवर, जे केते मुनिवर आपा, वो वातेन राजी वेगी मुनिवर, वो वातेन राजी वेगी मुनिवर। नारायण, नारायण। ए प्रभु, आपण कोई चांगोना मातार घर कोई जेवण करे कोनी आये। आपण एन सतेर हरण करे, आपण एन सतेर हरण करे, ई का बोलवो? अरे मुनिवर, असो काय गो मुनिवर, जे आपण जेवण केते मुनिवर, वोन चिल्यान काढन ताणे जेवण बणान ला करन ताणे मुनिवर, वो चिल्यान काढन ताणे जेवण बणान हुड्यांग ले मुनिवर। नारायण, नारायण। ए प्रभु, ये जेवण चिल्या बाळाचं बात खरंच। पण चांगोना माता सीर तो सीके माई अटका मेलीच, अन निस्ता धडेर भोजन घा मेलीच। ई भोजन मन खाऊ कोनी करन क वोन, जना सीरेर भोजन काटन ताणी, ओन कुटन ताणी, तू गीत बोलन ताणी, आखीम आसू आई जाणो, जो कुट, ओन रांध, तोच तो जेवण करू, तो जेवण करेवाळ छेनी। नारायण, नारायण। ए चांगोना! काई वेगो बाबू, अजी काई कमी पडगो बाबू, का हाकारो? काई वेगो करन केरीची चांगोना, अजी का हाकारो करन केरीची चांगोना, कतरी हुशार छी चांगोना, कतरी हुशार छी चांगोना। चिले बाळेरो भोजन मांगो बाबू, बाळेन काटन टकडा टकडा करन तोन पातरवाळी वाढ दिनी बाबू, अजी कुणसे कमी काई पडगो बाबू, काई? छे, छे, चांगोना, म तोन पुरो नर मांस मांगो तो चांगोना, म काई निस्त मांस कोनी मांगो तो चांगोना। बाबू, शरीरेर चक टकडा टकडा करन पातरे पर देनी बाबू, अजी तोन काई कमी पडगो बाबू, मन काई कोनी सुजरो बाबू, मन काई कोनी सुजरो बाबू। छे, छे, चांगोना, सीर सिके मा टकोच चांगोना, आणि पण फक्त मासेर भोजन करन। ए बापू, बापू, एक सिरे पर तार नजर चलेगी बापू, वो खोपड़ी माई काई रेगो बापू? शरीरेर मांस काढन ताणी पुरो पातरवाळी देनी जो बापू, एक खोपड़ी पर का तार नजर चलेगी बापू, का नजर चलेगी बापू? छे, छे, चांगोना, सिरेर भोजन जर दी चांगोना, तोच भोजन करीयू चांगोना, ना तो म चालतो जाय चांगोना। चल, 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 चल। सगळेर हरण कर जाय चांगोना। बापू, एकच सिर रकाडी दी बाबू, मार बाळ जनमन चिलिया बाळ आठवण आ जाय तो वो सिरेरो मुंडो देखन मार जीवेरो करमणूक करताणी, करलियू करताणी रकाडी दी बापू। आज वो सिरे पर तार नजर परी आई काय बापू, नजर परी आई काय बापू? ओ छे, छे, चांगोना, म चालतो जाय चांगोना, तार सतेर हरण कर जाय चांगोना। बापू, काई वेगो बापू, आप मांगो सिरेर भोजन देन तयार जाऊचू बापू, थोडा वेळ टाइम लागिये बापू, टाइम लागिये बापू। ए चांगोना! पण वो सिरेर भोजन बार वेळेस चांगोना। सीर काढ सिके माईती सी काढ, ओना उकळीम नाक, आणि तारे हाते माई मुसळ, ओना कुट, आणि कुटता वेळे चांगोना, तारे आखी माई आसू ना जाणू चांगोना, एक गीत बोलती, आणि खुशीती ओन कुटे चांगोना, आणि वरो भोजन बणाताई लाये चांगोना। बापू। अरे जोगी। बाळेन काढन चमकी कोनी बापू, तो एक सिरेन रकाडन काई करेवाळ छू बापू? आज सिरे पर तार आखी परगी तो म सिरेर भोजनी बणान दे दूचू बापू, भोजनी बणान दे दूचू बापू। अब लगेच मन टाइम दे बापू, म लगेच बणान दूचू बापू। तो काई कचेरी चांगोना, जल्दी जो आणि जल्दी बणान दे चांगोना। चालो बाई। करा कर। आज ये जोगीन आपणे घरे माई न बलाती आणि जेवण करन जो करन न केती तो आपणो अतरा सत्वेर हरण न येतो। आज चिले बाळेन काटन टकडा टकडा करन देनी तो बी जोगी जेवणेन बेसरो कोनीच। एक सिर रकाडी ती, बाळेर कनाई बी चेरो आठवण आ जाय, आठवण आ जाय तो वो सिरेरो मुंडो देखन ताणी मार जीवेर करमणूक करताणी ओरे सारू रकाडी ती। आज वो सिरेरो भोजन मांगरो छ, चालो। सिरेरो भोजन न दिने तो जोगी भूको चलो जाय, ओरे सारू आपणे सिर कुटन ताणी वरून भोजन बणान द्यायचे आहे, भोजन बणान द्यायचे आहे। ए सिरा हुकाळे मामू। प्रभु। आशीर्वाद छ मुनिवर। ए प्रभु, चांगोना माता तो सिरेर भोजन बणाय नाकी। आब ओर सत्वेर हरण व कोनी करन तमेन आसो वाटरो विये। पण कोनी स्वामी, ध्यानेम रकाडो। चांगोना मातान क, एक शांता नगरीम जो आणि तांडे माई लोक बलान ला आणि मार सोबत जेवण करेन लगाड। तोच तो जेवण करू छू, नाही तो जेवण करेवाळो छेनी। नारायण, नारायण। अरे मुनिवर, तू काई बोलो अने काई बोलो, तार तोनी कोई समजो काई मुनिवर? मुनिवर, टाइम कमी छ मुनिवर, अन तू काई बोलबो मुनिवर? ए चांगोना! काई वेगो बापू? चांगोना, मन पात्रे तो एक वाडी चांगोना, म एकलो जेवण करेवाळो छेनी चांगोना, आता म चार पात्र वाढ चांगोना, तो जेवण करीयू चांगोना, न तो म चालतो जाई चांगोना। बापू, ये तो चार पात्र वाढ कडेन केरो छी बापू, चार पात्रे पर केन केन बसारेवाळो छी बापू? चांगोना, म केरो छू फक्त दोन पात्र वाढ करन दाणे, न तो म चालतो जाई चांगोना, ना सतेर हरण कर जाई चांगोना। तार पगो पडू छू बापू, लगे चार पात्र वाढ दिनी बापू, लगो बापू जेवणेन सुरुवात करो बापू जेवणेन।